हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कैसे बानी हो आप लोग? हम तो आशा करते हैं आप लोग बहुत अच्छा हो। खबर आज हम आप लोग के एगो बहुत ही चुटकुल्ला नाचे के गीत सुनाते नहीं। आप लोग के कैसे लगे कमेंट करो लोग। अगर मेरे चैनल पे नया हो खबर तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करो लोग। वीडियो पसंद आए तो लाइक करो लो। आई लोग गीत सुनेगा। हमके बाल मामी लाल बाना दाना वाना, हमके बाल मामी लाल बाना दाना वाना, ना दाना वाना हो ना दाना वाना, हमके बाल मामी लाल बाना दाना वाना। बालमा के ले हम गइल बजरिया, बालमा के ले हम गइल बजरिया, हमसे कहे अम्मा किन द घुन घुनवाना, हमसे कहे अम्मा किन द घुन घुनवाना। जब घुन घुनवा किनाई हम दिहल, जब घुन घुनवा किनाई हम दिहल, हमसे कहे अम्मा खैब हम पनवाना, हमसे कहे अम्मा खैब हम पनवाना। हमके बाल मामी लाल बाना दाना वाना, हमके बाल मामी